गोमाता रे, फुला गोमाता रे। ए सेवालालेर उपकार, ए जलमेती मरेताणी। हमारे भारो उपकार, ए जलमेती मरेताणी। फुला गोमाता रे, फुला गोमाता रे मारे। सेवालालेर उपकार, जलमेती मरेताणी। बापू, ऊ सेवालाल बापू जलमेन घाल दिनो छ। शाबास। हा? हावनी। जलमेन घालन तो याही दुनिया बतावत रे। हा। और नाम जर भूलगे। वाह। तो कत चले जाय और मेळ कोनी लागे तो। पण काई, हा। ये भजने बद्दल उत्तम चव्हाण मार बापू संती 21 रुपया दे, मार धन्यवाद। चालू विषय सुरुवात। फुला गोमाता रे। संत सेवालाल बापूजी। अरे, वायर कट कर रे। ए, चल रहा। खरोखर ऊ संत सेवालाल बापूजी। हा, हा। हा। वा। गोरमाटी समाज ज्ञान जर देन ताई कोई, हा, बरी। तो एक संत सेवालाल बापूजी रे। वा, वा। ऊच कोनी तो। हा। देखणी इजू। शाबास। सार रातेर, हा। आज बापेन 14 दन वेगे। वेगे। 14 दन वेगे रे। हा, बरी। ए घरे माई बाबल दिसारो कोनी। हो नी रे। ए मडपेर माई। हा, हा। मार बापू दिसारो कोनी रे। वा, वा। जर मार बापू ये तांडे माई वेतो। हा। तांडो तांड फरू कर। हा, बरी। अरे तांडो तांड फरू कर, ऊच कोनी तो। शाबास। एके काके माई देखणी, पाणीर बिसलेरी। वा। एके हाते लकडी, हाव। पूर्ण गौ धन चराव कर। हाव रे। ई मार बाप मन थोडा थोडा कळच। हाव रे। आमे बी देखणी, हा। ऊच कोनी तो, ई बाप छोडन ताणी चले गो रे। वा। आज 14 दन वेगे। शाबास। खरं जागेच। हाव रे। काई गाऊ बाबा तारी वाणी। काई गाऊ बाबा तारी वाणी। काई गाऊ बाबा तारी बोली रे। सुनी रे गिरीमाळारी गली रे। ए बा, हा। तांडो सुनो लागरोच। शाबास। ई मंडप सुनो लागरोच रे। हा। ऊच कोनी तो, हा। तारी बेटी धारो धारो आवरीच। हावनी। बा, हाव। छोडन ताई चले गो। वा, वा, वा। आज 14 दन वेगे रे। हावनी, हावनी। ई लिंबार गली सुन रे, सुन। चव्हाण, ए बापूरो मोटो बेटा, ए मार बापू सामती 51 रुपया दे मार, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। काई गाऊ बाबा तारी बोली रे। देख, अरे, ई जीवन अनमोल छ। बाप चले गो इजू, आज 14 दन वेगे रे, बापेरी माया एक वेगळी छ। कोनी काई? बाप ही एक सोपा छेनी। बाप म्हणजे एक घरेर वालीदार म्हणजे बाप। बाप कराईच रोई नी इजू। पण बाप एक रोवच। कना? बाप रोवच। पण देख नी, जे टाइमेन बेटीरो वाया करच, वो टाइमेन देख नी। शाबाश। जे टाइमेन बेटीरो वाया करन ताई बेटीन वाट लगावच। बेटी बापे कन चालती आवच ना। बापेर फक्त बेटी कन आ जाणो। कन आतेक सात आंकी माईती दोईरी आंसू चाले लग जावच रे। जसो गंगा यमुनारी नंदी एवरी वे, जो आंकी माईती आंसू धारा चालू जावच। कोण कच बाप? कोनी काई? काई गाऊ बाबा तारी बोली रे। काई गाऊ बाबा तारी बोली रे। ये भजनेबद्दल मोहन काळूराम चव्हाण, ये भाऊ सामती 11 रुपया दे माय, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। देख नी, खरोखर बापू। शाबाश। बाप, ई बाप सोपा छेनी। बापे सारी घरेर वालीदार जर वे। वा, वा, वा। तो बाप छ। हा। बाप। शाबाश। ई बाप तो पण घरेर एक एक पिसा जमा करन लानताई घरेरो वालीदार बाप छ र। करन ताई बापेरो चिंतन चालरो, चिंतन। चालरो। काई गाऊ बाबा तारी बोली रे। काई गाऊ बाबा तारी बोली रे। अरे बाबा रे। ए धारे धारे आंसू रे। धारो धारा रोवा रे। धारो धारा रोवा रे। बाबा रे तारी बोली रे। बाप चले गो। बाप चले गो इजू। पण याडीर बी खळमोट किमे अडच रे। याडी सोपा छेनी। शाबाश। देख नी, आपण तो केत नी इजू राते ना। याडी एक, वा, वा, जस दुधे परेर साय रच नी, वो प्रकारेर याडी छ। पण एक दन काय गो इजू। शाबाश। याडी जकोण घरे बेटी री। घरे बेटी बेटी जकोण। वा, वा। देख नी, दन एक दन बुडी वेगी याडी। बुडी वे जारे बादे माई जकोण एकी आंखीती आंधळी वेगी। शाबाश। एकी आंखीती आंधळी वे जारे बादे माई। हा, देख, देख। बेटान हाक मारन के लागी, बा, म आंधळी वेगी छू रे के लागो। वा। मार एके डोळाती मन काई दिसारो कोनी। कोनी रे। ताण मत ल के लागो, याडी तू टेन्शन मत ल। काई चिंता मत कर। शाबाश। तारो बेटा इतोन दवाखाने ले जाय। हाव। जिंतूरेर असे मोठे दवाखाने ले जान ले आयो। वा, वा, वा। पण उली याडी रोन ताई के लागी, बेटा। हाव। वो दवाखाने बी जर न इलाज व्यो तो तू काई करीस रे? काई करीस रे? काई कोनी के लागो याडी। हा। अबका। शाबाश। पीक पाणी मस्त साथ दे दिनोच के लागो। हाव। भरपूर धान छ। हाव नी। ओर माईती वेचन ताई। शाबाश। आज से दवाखाने माई ले जान ताई, औरंगाबाद दवाखाने ले जान ताई। हा। तार डोळार इलाज करन ताई लावूच के लागो। वा। पण ऊज याडी रोयला लागी। अरे वा। बाळा, हा। तो औरंगाबाद दवाखाने जर न आचो व्यो, अच्छा, काई कर? तो काई करीस के लागो। याडी, हा। देख नी के लागो। वा। जिंतूरेर मेन रोडे पर शाबाश। 20 एकर जमीन छ के लागो। हा। वो माईती 5 एकर जमीन वेचन ताई। ताणी। वा। तार डोळान दिल्ली शहरेम ले जाताणी, शाबास। दिल्ली आछे दवाखानेम ले जाताणी तार डोळा आचो करन लाई के लागो। हावनी, हावनी। बेटा के लागो, वा। बस के लागो, मन यात्रा चावतो तो। हाव। हई तू के दिनो के लागो, शाबास। मार पेट भरागो। भरागो। मार पेट भरागो के लागो। हा। जना बेटा केन लागो या। वा। तू काई मार परीक्षा लेती काई याडी? हावनी। हाव के लागो बेटा। हा। पण बेटा के लागो। हा। याडी, हाव। कदाचित जर मारो डोळा आंधळो वेगो तो तू काई करीस? काई करीस? काई कोनी केरेवाळ बेटा के लागो म। हा। तोन दवाखानेम कोनी ले जावा। वा। तोन कती हिंडाडेवाळ कोनी, तोन कती फिरावा कोनी। शाबास। मार स्वतः डोळा काढन तार हातेम दे देऊ के लागो बेटा। आई याडीरी इच्छा रच। इच्छा रच। कोनी काई? हाव। काई गाऊ बाबा तारी बोली रे। काई गाऊ बाबा तारी बोली रे। घनश्याम गोकुळ राठोड, ये मार भांजे संती 21 रुपया दे, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। देखनी, हा। खरोखर ऊ बाप चलेगो रे। वा, वा। बाप चलेगो छाडन ताणी। हा, हा। बस देखनी, शाबास। ई जीवन अनमोल छ। हा। ये जीवने, हा। कु वगायरो, हावनी। कु वगान ताणी ले जायरो। ले जायरो। ई आपणे हाते माईच र। हाव। પછી जीवन, हा। एक वेळा मळच। हावनी, हावनी। 1,84,000 योनी भोगन ताणी। वा, वा, वा। ई नटखट जीवन मळोच रे। हाव। પછી जीवने सुधो वगायरो, सुधो। वगाय। सांभळ मारो भिया, सांभळ। ए घरे माई सती, सामकार नाही। आज विचार माते मायलो। अब कुळ न बाजू हटाय दो, अब कुळ न बाजू हटाय दो। सांभळ मारो भिया। विश्वनाथ, आडनाम चव्हाण। हा, चव्हाण, चव्हाण। विश्वनाथ चव्हाण, संती 11 रुपये देवे, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण भजन काय केलं होतं की, सांभाळ मारो भिया, सांभाळ मारी बाई। हे घरे माई रेणू साथी, सामकार नाही। वा, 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 वा। आज विचार माते माय दो। आवा गुळेन बाजू हटाय दो। आचे विचार कसे? हा, कसे? देख नी। देख। बोडी घरे मोळान ले सासू। हा, वा। बोडी आवगी घरे माई। शाबास। बोडी घरे माई आवजार माते माई जू। हा, वा। बोडीन केन लागी बेटा। काय रे? मातेती काम करणो, हा। हुशारीती काम करणो, हा। जरा सुधो वागणो, हा, हा। सुधो रेणो। शाबास। पछाई घरे माई एकीकरण रच। हा, होय। एकीकरण जर किदे, तो हाई एक विचार रच। वा, वा। पण देख नी केन लागी। वा। सासू तो केनी बेटा, हाव। मातेती काम करेरो, हा। आचो वागेरो, हा। आचो रेरो। वा। ठीक छ के लागो मा? शाबास। ठीक छ मामी? हा, बरी। मातेतीच काम करूस के लागो आप था। हा, था। आप काय किदी? हा, काय रे? सार रात अंगार दबोन चुली माई चेतरो इजू। वा, वा, वा। चुलीम चेतरो। हा। चेतरो दबोन चेतरो। हा, बरी। अब याडी सगळं दिन जरा भेगरो फेगरो फुकारन ताई कोणीतरी राख काढ नाकलो भरा। हा, हा। हातेती राख काढ नाकलो। हा, बरी। ही काय किदी? हा। मातो घाली चुले माई। हा, वा। पण राख काढेन जारी। राख काढेन जारी। ए मा, ए याडी। हाव। हातेती राख काढू लागच। हा। पण मातेती काम तू कर के लागी। हा, बरी। जे हाई बुद्धीचा, हाव। ते बुद्धी सुद्धा चलायरो। शाबास। और बाजूम काम करेरो। हा, बरी। देख नी, वा। यात्रा लोक बेटे जीजू। बेटे। एकेर विचार एके जागे छे, शेर विचार। छे नी, छे। एके जागे छे काई? हा, छे। केरी केरी लटा समान छ, हा। लटा काळे छ, वा। तो वर वापर वेगळो चालरो। कोई रातडे चटकच करले। कोई रातडे चटकच करले रे। हाव। पण भांग। हा, वेगळी। वेगळी वेगळी भांग। शाबास। आबा आवगीच भेन भांग। हा, हा। भांग आवगीच आबा। भांगे। कोंबडा कट काहीतरी कसं? दोई दिवडेरी बरगाडी मारले। हो। ऊ कोंबडा कट। हा। ऊच कोनी तो। शाबास। देख नी, ऊची काय केले? हा, काय? मेंदू समान छ मेंदू। हा, पण विचार वेगळोच। विचार वेगळोच। हा, बरे। ई जीवन अनमोल छ। हा। खरं काय केचं? शाबास। सांभाळ मारो भिया, सांभाळ। अरे बाई रे। रोज शाळे माई निकळगो। हा, निकळगो। शाळे माई जायेर बादे माई, हा, हा। शाळे माई चलेगो। शाबास। चलेगो जना। हा। छिचा ब्रोंदू सोबत लढाई कर लिदो, झगला फाडन डिगरे आयो। फाडन डिगरे। झगला फाडन आवगो जना। हा। गुंडी तोड ताड करन ताणी डिगरे आयो। वा, वा। बेटा, हाव। तोन काले ना नौ झगला दरा दिनी ती केलागो रे। आणि आज तू फाडन लियायो। आज तू फाडन लियायो। हा। ई छोरा फाडन लियायो झगला काले। हाव नी। देख नी। हा। आज झगला फाडन लियायो। शाबास। ठीक छ बेटा केलागो। हा। येर गुंडी फिंडी should दूचू। हा। आब केती लढाई मत रमेस। हा, हा। केरी मातो मत फोडेस। वा। जरा शाळा शिकन ताणी आचो घरे डिगरे आयेस। हाव। ठीक छ केलागो याडी। शाबास। पण बेटा काय किदो? काय रे? तुझी दुसरे दन शाळेम गो। गो। दुसरे दन शाळेम गो। हा। पूर्ण चंडी फाडन लियायो नी। फाडन लियायो। चंडी फाडन लियायो। हा। चंडी फाडन लियायो जना। वा, वा, वा। तुझी याडी केलागी बेटा। हा। कालेन झगला फाडन लियायो। हा, चंडी फाडन लियायो। चंडी फाडन लियायो केलागो। हा। हानू कहा करो छी? बेटा को याडी केलागो, या आंगडीरच फाटी फुटी। या आंगडीरच फाटी फुटी छ केलागो। हाव नी। अब ठीक छ केलागो बेटा। शाबास। येन should दूचू। हाव नी। पण उजी तिसरे दन गो बेटा। वा, गो। गो। हा। तिसरे दन गो न आसो लढाई किदो। शाबास। मातोस फोडन ताण डिगरे आयो। मातोस फोडलेन घरेन चलाव। घरेन चलाव। हाव। उजी याडी केलागी बेटा। हाव। पहिले दन झगला फाडलायो। हा, दुसरे दन चंडी फाडलायो। तिसरे दन मातोस हा, याडी केलागो, आंगडीरच फाटोच केलागो। याडी, हा। ते आंगड्यारोज फुटो आहेच केलागो। हाव। પછી आंगड्यारोज फुटो आहेच रे। हाव नी, हाव। પછી सदारेर काम आपण। शाबास। सांभाळा मारो भिया, मारी आई।